सबसे प्यारा। तेरे गांव ढाकला पवित्र नगरी, इतिहास सुणा दूं सारा। ओ गांव ढाकला पवित्र नगरी, इतिहास सुणा दूं सारा। कैसे ये गांव बस्या, क्या बताया पहले नंबर पर? 1356 में लाल ने, 1356 में लाल ने मौजमगढ़ गाम बसाया था। 1420 में ऊठ उड़े ते 12 ठोड़ जमाया था। 1763 नवाब मुसम्बी ते तेगा खूब बजाया था। धारण वंश में योद्धा हुए लोगों, जिनका नाम घणाया था। धारण वंश में योद्धा जिनका नाम सुनाया था। और धारण वंश की शाखा ते, धारण वंश की शाखा ते होया धनखड़ गोत हमारा रे। और गाम ढाकला पवित्र नगरी, इतिहास सुणा दूं। हरियाणे के झज्जर में एक गाम बसे से प्यारा। गाम ढाकला पवित्र नगरी, इतिहास सुणा दूं सारा। ओ गाम ढाकला पवित्र नगरी, इतिहास सुणा दूं सारा। ओ, ओ, ओ। ये जो गांव का इतिहास लिखा जाता है, कविताएं लिखी जाती, इसलिए होती है कि गांव के आने वाली पीढ़ी इनको सुने। बुढ़िया ने तो बेरा है सब कुछ, और आजकल इतना समय नहीं कि बुढ़िया के धोरे बैठ के सुन लें। ये रिकॉर्डिंग हो जाए यूट्यूब पे, अगर पहले दी होती तो याद भी हो जाती है, लेकिन इतना भी विश्वास है कि अगली बार अगर कदे दाणा पाणी होया, उरै आणा होया, तो इसकी सातों कली याद करके गा भी दूंगा अगली बार। 1356 में लाल ने मौजमगढ़ गाम बसाया था। 1420 में ऊठ उड़े ते 12 ठोड़ जमाया था। 1763 में नवाब मुसम्बी ते तेगा खूब बजाया था। धारण वंश में एक योद्धा होए जिनका नाम धणाया था। धारण वंश की शाखा ते धनखड़ गोत हमारा। गाम ढाकला पवित्र नगरी, इतिहास सुणा दूं सारा। दूसरे नंबर पे आगे की कहानी सुनो भाई, के होया था, क्या बताया। और डावले तै सुण लो भाइयों, डावले तै फिर सुण लो भाइयों, फिर रैया का निकास होया। दो ग्राम गए चले उड़े, फिर माजरे का बास होया। चतरू कुल की वा लड़की सुरेती, वो गाम सुरेती पास होया। ढाकले के छतर सिंह ते यो छतरौली का आस होया। ए छतरौली से वास होया। और दूर दूर तक रे फैल गया। ए रे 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 रे, ए रे, दूर दूर तक फैल गया। लोगो म्हारा भाईचारा रे, गाम ढाकला पवित्र नगरी, इतिहास सुणा दूं। हरियाणे के झज्जर में एक गाम बसे से प्यारा। ये गाँव ढाकला पवित्र नगरी, इतिहास सुणा दूं सारा। गाँव गांव ढाकला पवित्र नगरी, इतिहास सुणा दूं। ओ मेरा प्यार भी तू है, ये बहार, मेरा प्यार भी तू है, ये बहार। ओ तू ही नजरों में जाने तमन्ना, इन बहारों में, इन नजारों में। ओ, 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 आ। इस गांव के इतिहास की रागणी पे खुश हो गए भाई सोमी, काफी पैसे, पहले 100 रुपए और देते हैं, धन्यवाद। एक कहावत, मैं क्योंकि आर्य समाज से जुड़्या होया हूं और आर्य समाज के बड़े प्रोग्राम भी करता हूं, वहां जब भी जाते हैं तो एक जिक्रा सुणन नै मिल्या करै। एक बार इस क्षेत्र में 36 बिरादरी को जोड़्या गया था, छुआछूत और जात पात को खत्म करया गया था। भोज भी होया था और कुएं से पाणी भी भरवाया गया था। वो इतिहास आपको सबको पता है, मेरी बताने की जरूरत नहीं है। ये भी एक बड़ा गर्व का विषय होता है जब ऐसे काम किसी गांव में होते हैं तो। और आज उसी सोच की जरूरत है लोगों, जो काम उस वक्त करया गया था। तीसरे नंबर पर क्या बताया, सुनो भाई। भाई रिसलदार श्री बदलू राम जी, रिसलदार बदलू राम जी। होगे गाम हमारे में विक्टोरिया क्रॉस मिल्या, भाई गूंज पड़ी इस बारे में। शहीद धर्मवीर और पंकज इनका नाम होया जग सारे में। जात पात भाई जात पात उरै खत्म होई आर्यों के एक इशारे में। ये जात पात भी आर्यों के एक इशारे में। शहीदों के फोटो ओड़ै लाल किले में। ये रे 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 रे, रे। शहीदों के फोटो लाल किले में। भाई दे रे सैं चमकारा गाम ढाकला। पवित्र नगरी इतिहास सुणा। ओ हरियाणे के झज्जर में एक गाम बसै सै प्यारा। तेरा गांव ढाकला पवित्र नगरी, इतिहास सुणा दूं सारा। ओ गांव ढाकला पवित्र नगरी, इतिहास सुणा दूं सारा। मेरे बड़े भाई सरपंच साहब 500 रुपए, पहले 200 रुपए से और सम्मान करते हैं। मैं भाई का बड़ा बड़ा धन्यवाद करता हूं, धन्यवाद। रिसलदार बदलू राम जी होगे गाम हमारे में, विक्टोरिया क्रॉस मिल्या, भाई गूंज पड़ी इस बारे में। शहीद धर्मवीर और पंकज का नाम होया जग सारे में, और जात पात आड़ै खत्म होई थी आर्यों के एक इशारे में। शहीदों के फोटो लाल किले में दे रे सैं चमकारा, गाम ढाकला पवित्र नगरी, इतिहास सुणा दूं सारा। आदरणीय जोगेंद्र सिंह जी इस ऐतिहासिक रागणी पे खुश होके 100 रुपए देते हैं, धन्यवाद। और आखिरी नंबर पे देखिए, इसकी कली तो सात थी, लेकिन बताया भाई काल मिली, ना लिखण पाए ना याद करण पाए। आखिरी कली में दादा धीरे नै जो कविताई करी, छंद भिड़ाए, ये भी कोई आसान काम नहीं होता भाई। और इतना बड़ा इतिहास जब भाई सोमी नै बताया, उड़ै रोटी खावां थे, मैं तो भाई सात कलियां का भी मैटर कोनी, यो तो सात कापियां का मैटर है। इतना बड़ा इतिहास तो सात कलियां में भी पूरा ना होए, लेकिन फिर भी भाई कोशिश होती कवि की, जितना ज्यादा हो सके उसमें नोट जा। आखिरी कली में क्या बताया, सुनिए भाई। से भी बढ़ के हमने, प्राणों से भी बढ़ के हमने, यो म्हारा गाम सै। हरियाणे के चारों ओड़ के आज हो रह्या नाम सै। छुआछूत हमने खत्म करी, अनूठा काम सै। दादा खंदड़ा, दादा खंदड़ा म्हारे देवता, आड़े झुके तमाम सै। दादा खंदड़ा म्हारे झुके तमाम सै। और कह धीर सिंह यो जुग जुग बसियो। ए रे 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 रे, ए रे। कह धीर सिंह जुग जुग बसियो। भाई सुंदर गाम हमारा रे। गाम डाकला नगरी। ओ, हरियाणे के झज्जर में एक गाम बसे सै प्यारा। ओ गाम डाकला पवित्र नगरी, इतिहास सुणा दूं सारा। ये गाम डाकला पवित्र नगरी, इतिहास सुणा दूं सारा।